गजब गजब का एक्टर मिलल बा भाई। लागत है कि हमार फिल्में हिट हो जाई। सुनो तहार डायलॉग बा, तहार जो लाइन बा, जे डर गइल समझो उ मर गइल। ओके सर। ठीक बा डीओपी, कैमरा गर्दा रोल, उड़ा दिए सर। ठीक बा। एक्शन। जे डर गइल समझाऊ घर गइल। कट। अरे गांडूलाल, घर ना गइल, तो सकेने गइल। डायलॉग बा कि जे डर गइल उ मर गइल। ओके सर, ओके सर, ओके सर, आपकी एकदम डन। आपकी करेक्ट बोलो कहिए। यार, अच्छा से बोलो, दिमाग मत खराब करो। चलो कट करो। जे डर गइल से डर गइल। अरे यार, डर गइल दू बार ना, फिर से उहे गलती। जे डर गइल उ मर गइल। एकदम साफ सुथरा भोजपुरी में डायलॉग बा। ठीक बा सर, ओके सर, कट। अरे अब की आ जाई सर, रउआ खाली एक्शन बोली आ गर्दा देखी, गर्दा उड़ा तनी हम। साफ सुथरा डायलॉग बा, जे डर गइल उ मर गइल। अब की आ जाई सर, एकदम डन डन चलो बोल। डन। सुन लो, ई 30वां टेक ह। एकरा बाद गड़बड़ भइल नु डायलॉग सीधे भगा देम। ना हुई सर, गलती बिल्कुल ना हो। तो जाइए अपनी देखी। चलो डीओपी, कैमरा रोल, एक्शन। जे डर गइल समझाऊ मैदान गइल। no, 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 no. ये सर ठीक कहले बानी नु। पहले तो चश्मा निकालता साला कहीं के। का भइल सर? हीरो के साल बने चलल बारो, भोरे से 40 गो टेक हो गइल, एक गो लाइन ना बोलाई। कौन सा डायरेक्टर बुलावले बारे, मार के एकरा के कास्टिंग डायरेक्टर तन धले आता। कौन बुलावले बारे शूटिंग पर? अब की गलती ना हुई सर, एकदम लास्ट चांस सर, देख लो, लास्ट मौका दे। लास्ट मौका सर। एकरा बाद गलती भइल नु तो पछवाड़ा पर ना लात सर मार के ना, भाग। ना ना सर ना। लगाओ चश्मा हमरा इधर। हीरो बने के बस सर, बड़का खेसारी जैसा। चलो कैमरा रोल, एक्शन। रुक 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 एक मिनट, समझाएगा। सुन लो, डायलॉग में जी सर। लेटरिंग पे साम एकदम ऐसा तो भरता रहनु, अपना से कहीं से कुछ घुसावल तो हमरा से ना बेजार सर, क्यों ना। गलती ना हुई, ठीक एकदम बा। गलती ना हुई। हमरा हीरो चलो। बने के बस सर, डीओ- खेसारी जैसा। डीओपी, कैमरा रोल, ए सर तनी सुनिए ने, हाँ हाँ, एगो बोलो, बात बोलो। बताई। बोलो हाँ। जे डर गइल हम्म। वो कहाँ गइल? अरे साला, डायलॉग है डायलॉग। अच्छा सर, ओके सर, ओके सर, अभी समझ में आ गया। कौन तरह के ओके, कास्टिंग ऑर्डर करने सर, बारे। ऑर्डर सर, ऑर्डर, सॉरी सर, ऑर्डर, आपकी ऑर्डर। बढ़िया से टेक कर। ठीक बा सर, ठीक बा। पागल कर दिया हमरा के, डायरेक्टर के बारे हमरा स्पॉट बॉय बने के पड़ी। ना सर, आपकी ऑर्डर सर, ऑर्डर सर। जे डर गइल समझाओ सुधर गइल। कहाँ से पागल कर देले बारे रे डायरेक्टर के। एगो साधारण लाइन बा, जे डर गले मर गइल। का बार बार है चश्मा लगा ले तारे, निकाल ये सर हीरो ना बने। ले लगा। हीरो तो बने तारे ना भोरे से। तो काम कर, तोरा बस के हीरोगिरी नहीं के। जो कोनो के ठेकेदारी में ओजा दिकदारी ना हो, जाके लेबरगिरी कर जाके जो बात हट फुट से पड़े। ए सर, सर आपकी भर माफ है ना कर दी। कहले एगो इंसाफ कर दी सर, दूगो भैंस बेच के आयल बनी हीरो बने, हमारे घर के लोग हमरा के बिला दी, दोनों पानी से दुलम हो जाए सर। आपकी भर माफ कर दी, एगो चांस दी सर, का माफ करी रे, प्रोड्यूसर लात मार के हमनी के भगा दी। एगो चांस सर। उठ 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 मत धर, उठ। खेसारी बने के बस सर हमरा। कैमरामैन रेडी। सुन लो, लास्ट मौका तारा के देता नहीं। तारा के बताओ बताओ तो हम पागल हो गए। जी सर। 50वां टेक चलता, अभी तक एको को तू डायलॉग डिलीवरी नहीं कर। याद रखो, एकदम सिंपल बा, जे डर गइल उ मर गइल। ठीक, ओके सर, सिंपल सिंपल सिंपल। रोल, एक्शन। जे मर गइल समझाऊ डर गइल। अरे साला पागल कर दी का रे। अरे एक डायलॉग बोलनी हो। सही तो बोलनी है आपकी। जे मर गइल उ के डर गइल, डायलॉग रलक हो ये सर। कि जे डर गइल उ मर गइल। के कहता रे कि जे मर गइल उ डर गइल। साला मर जाई तो के न डरी रे। उहे नु कहत नहीं सर, जे मर गइल उ डर गइल। अब रे वाह, पागल कर दिया हमरा के, पागल। सुन, 51वां डायलॉग हुई, सही से बोल दे। बड़ा मार मारी प्रोड्यूसर हमनी के। एक ढाई से क्या बोले के बा? जे डर गइल मर गइल, याद कर, बोल बोल। जे डर गइल, जे मर गइल उ डर गइल। अरे बाप रे बाप। ये सर सही तो बोलता नहीं, अब केंगे बोली? पागल करी। उतार चश्मा पहले ते। सही कहले कि ते भैंस बेच देले। ते पागल, चला भैंसो चरावे लायक नहीं खुशनु रे। हट। सर एगो लास्ट मौका दे दी, एक गो सर प्लीज।
अब कितना तरह के एगो एगो लास्ट मौका अभी कब गलती दे हुई तो हम वहीं चल जाए। चल डायलॉग का बा जे डर गइल उ मर गइल बोलता ना सर समझ में आ गया। वो बोलती तो गलती। ले चश्मा लगाओ अभी कर दो। कैमरा रोल एक्शन जे डर गइल समझा हमार भैंस ओकर खेत चढ़ गइल। बैकअप कर कैमरामैन पागल कर दिला बात कर सर क्या भाई सर? हीरो बने चलो सर, क्या भाई? बंद कर कैमरा सर का लाइट बर्बाद हो क्या गई भाई? हमार सब पैसा बाबू के जमीन बेच के लिया नहीं है सब पैसा हमार डूब गेल एकरा के पैसा से ओकरा के भगाई सर हम बाबू के खेत बेच के बनाओ पैसा ले ले फिल्म रही बनाओ ले रोक ना पागल एक हमरा पैसा सब दिया न कर बाबू हमरा के मार के भगा दिया चुप, घर से चुप। ए सर बनी ने फिल्म ने बॉडी ना नहीं सर रुक जा रुक जा हमर पैसा सब बनी फिल्म ना, सर। पागल पैसा फेर आइल बाटे सर देख लिए फेर आ गइल ए, सर। फेर आ गइल ए, सर। एकरा के मारी फेर आ गइल हीरो हमरा के ना बनाया। Oh, no, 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 no.